आलू भजिया लइका मन ह बहुत खाथे, तेखर सेती सबसे पहली आलू भजिया बनात हूँ। ओखर बाद ए दे ला मैं हा प्याज काटे ल कहे रहे हूँ, आलू काटे ल बैठ गए। प्याज ला काबर नहीं काटत हस? Oh no! जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज हमन ह सब झन 8:30 बजे सो के उठत हवन। अउ एक झन ह बाहर तरफ गे रहिस हे, हाँ, टट्टी गे हे। गजब बेइज्जती है। तेन ह अभी ओदे औरत हन लाइन म लगे हवन। करत हे अभी। ओखर बाद भीमा जाही, ओखर बाद मैं जाहूँ। मोरो पेट जोर से पिरात हे। चल जाओ तो, जींस को निकाल ले। जींस कहाँ है? हाँ भाई, कैसी लगी? हमन सब झन उठ गेन, अउ आज बहुत टाइम में उठे हन सब झन, 8:30 बज गए। अउ बेचारा पापा चाय भी नहीं पिए, खेत डहर चल दे हवय। अउ बदली हे आज कस के, अउ भीमा ल देखो सो गो। अरे सो रहिस हवय। नहीं है ये। मीठा सुपारी है। सुपारी है। तब हमन ह जावत हवन बरस उरस करबो, दतुवन उतुवन घिसबो। त गैस के पाइप खराब हो गए हवय, त गैस के पाइप ला निकालत कइसे, देखो कुश्ती कर करके। ओखर बाद ओला निकाल के एला लगाबो। स्विच ऑफ हो गया, हमने खोल दिया पापा का मोबाइल। ऑफ हो गया? हाँ। वो तो मौसी का मोबाइल था। मौसी का मोबाइल स्विच ऑफ हो गया। स्विच ऑफ हो गया। अरे कहना क्या चाहते हो? जा ना, मुंह ला धो के आ। धो लिए हूँ तो। धोया है? आँख का चीपर चटका है। ए दे, ए दे, देख ना, हाँ, मेरा आँखी के चीपर है चटके हो, मुंह ला धो के आ। जाओ, मुंह को धो के आओ अच्छे से। अब हमन सब दतवन घिस डरेन सुबह सुबह। अब हमर सब झन के नाश्ता चलत हे, चाय नाश्ता। ऐसे तो हमन हा टाइम म सो के उठे हमन, त टाइम म दतवन घिसे हमन। त ए दे, ए दे, मम्मी, मम्मी, ए दे, मस्त बिस्किट, चाय बिस्किट, हमन हा सब झन। ओ आदू हा अभी मुंह नहीं धोए, ब्रश नहीं करे, दतवन नहीं घिसे, तेखर सेती ना दतवन घिस लिही, ओखर बाद खाही। अउ हमर शुरू हो गे हे, ओखर बाद हमन हा नहा धो के खाना उना खाबो। हर्षित कैसे गबर गबर खात हवय, देख ना, केला केला खा ले, मोला कोन दी? पूछस? मम्मी खाबे के पूछे हवस? अउ देला देख ना कैसे बैठे हवय। सुबह कने तो टाइम में उठिस हवय, अउ उंघाय बैठे हवय। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन ह बनावत हवन आलू के पकोड़ा, आलू चिप्स। अब एदे हमन ह घोंस ले हवन, आलू ला पतला पतला से काट ले हवन। ओखर बाद चलो जल्दी जल्दी हमन ढाल लेथन आटा ला। एदे बेसन। सोडा ला तो, एदे मैं नमक डाल लेंव, अब सोडा डाल लेथंव। ला जल्दी जल्दी, भूख में टिटक रहे हैं सब लोग। सुबह का नाश्ता। सोडा? वाह। सही। अतका ठीक है। I don't like this soda. Pakora में सोडा तो होना ही चाहिए भाई। मगर सोडा थोड़ा से भी ज्यादा होही तब पेट के हाँ, तब अच्छा लगथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? मजा आथे। चल। डाल दे। तेल तो डाले ही नहीं इस कढ़ाई में। हाँ, ला ना, जल्दी डाल ना, कढ़ैया गरम हो गई है। ये बंद करके रख दे। हाँ। ये देखो, मस्त घोर लेंव। अउ आलू के चिप्स सब ला बहुत पसंद हे, आलू भजिया। त आलू भजिया हमन बनात हवन मस्त। आना जल्दी, तेल ला लाना। त हमन सुबह कन के का खाए हवन? ब्रेड खाए हवन अउ बिस्किट हमन खा डाले हवन, यही बस बचे हवय। अब हमन ह बनावत हवन आलू के भजिया। मस्त टमाटर के चटनी में तहाँ फेर खाबो एला। एक नंबर के। ये देखो, डला दे। तेल गरम नहीं होएगा? तेल गरम हो गे हवय। ये देखो, एक नंबर हमर आलू भजिया बनत हे। एक नंबर आलू भजिया बनत हे, रखे बस बल्ले यार। बनते जाथे गा जावा, भजिया ह गरमे गरम अच्छा लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ म तो भजिया के बिना कोई त्योहार ही पूरा नहीं होवय। भजिया अउ चीला माने गे हे, है ना? क्या है ये? तिहार म कोई मेहमान आत हे त भजिया तो बनने बनना हे। ए, बनने बनना। बनना ही बनना है। नहीं बनना है। भजिया, कोई भी मेहमान आए, सबसे पहली भजिया के नाश्ते बनाथन हमर एती बर। सब जगह हमर पूरा छत्तीसगढ़ राज्य म हर भजिया बनाए। ए दे घोरे हवं मैं ह, ए बेसन ला घोर डरे हवं अउ आलू ला रगड़ घोसनी म घोस के ए दे मस्त पतला पतला चानी कर ले हवं। ओकर बाद ए दे डाल दे हवं। ए ह पकत हवय, सेकात हवय मस्त अच्छा से। अब एला पलट देथंव। आलू भजिया लइका मन ह बहुत खाथे, तेखर सेती सबसे पहली आलू भजिया बनात हवं। ओखर बाद ए दे ला मैं हा प्याज काटे ल कहे रहे हवं, आलू काटे ल बैठ गए। प्याज ला काबर नहीं काटत हस? भुला गे हवं, भुला गे हवं करत हवय। कभी एक बार में बात ल नहीं माने मोर कोनो। हाँ, तोर बात ल नहीं माने। हाँ, कब माने मोर बात ल तैं? रोज मानथन। रोज मानथन मोर बात ल, हाँ, बहुत तैं। रोज। प्याज काटे ल काबर नहीं काटे? लाए हो देख प्याज। हाँ, तो ला के रखे से का होथे? कटा जही। कटा जही ना करत हवस। आलू भजिया के बनत ले। कैसे काटो बता? आई, ज्यादा गारी चिल्ला डरे का तोला? ज्यादा गारी दे देते मनो। हो सकत हे मैं भी प्याज काटे ल छोड़ दो। त छोड़बे त मैं तोर हाथ ल नहीं काट दूँ। ये बिक गई ये। फेर झगड़ा लड़ाई करत हवस। जल्दी जल्दी काट, हो गए है, एक खाना बस निकाल दूँ। गोल गोल काट। तोर जैसे इच्छा तैसे काट, चाहे चार टुकड़ा कर दे, सौंघे सौंघे दे दे। सुघर छोटे छोटे काटबे। तो वो कटी। जतका छोटे काट सकथस, ओतका छोटे काट ले। कुछ नहीं लागे बैठे ना, प्लेट लेके। त तैं का करबे वो? सब ला मैं कर दूँ त? रख दे। खिंचावत हवय। थोड़ा कांटा शाम दिन चाहत हूँ रोटी पूरी ला दे। पूड़ी खा सकथे सोना? नहीं। नहीं खावे ना अभी तेल वाला। तेल का कहाँ खावे? तहूँ खाबे रे? इसको खाऊंगा। छत्तीसगढ़ी के ठीक लगथे, लेकिन छत्तीसगढ़ी में डाले रहते हैं। अभी उसने चलत हवय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आय। अच्छा। खात हस? ये तो बन गए। अब खा लेता। नहीं। अब खात हन। बन गे, खाबे, चेनी खाबे। खाना खात हन, 10-11 बज गे, है नहीं? दिन के 11 बज गे, खाए भूख लगे धर लीस। 11 बज गे? 11-12 बज गे।